आज मोर टमाटर ह नहीं बेचावत हे। कइसे टूरी? का होगे गा? तोर सो ले ओ दिन टमाटर ले हंव, तेन कइसे वो साग रांधे त गलिस नहीं? त रोगहा नहीं तो, त रांधे कइसे त वो गलिस नहीं हे। अरे त तोर सो ले लेके लेगे हंव बढ़िया। हाँ। अउ लेके लेगे हंव, तहाँ ओला फ्रिज में डाल दियो मैं। फ्रिज में डाल दे? हाँ। त ओला रांधे नहीं हस तुरंत? अब साग ला मस्त भूंज बघार ले हंव, रांध डरे हंव, तहाँ ले फ्रिज ले निकाल के वो पताल ला डारे हंव, नहीं गलिस। त वो पताल ला त कइसना डाले साग मोर घर के डौकी गारी देवत हे। त वो पताल ला कइसना डाले हस? वो पताल ला सौघे सौघे डारे हंव। अरे भगवान, कोनो सौघे सौघे पताल डालथे जी? बने काट लेते, बने पौल लेते हंसिया म, हाँ। ओखर बारीकी पौल के डाले जाथे। दिमाग खराब होगे, डौकी रात भर गारी देथे, साले कइसे सौघे सौघे डार दे। अब तार गा, तुमन ला रांधे पसाय ल नहीं आय, अउ मोला जाके दोष मत दे करो, ठीक हे?